presented by Umbe Films Record. अगे जहिया से गेनी ससुरवा पागल बनाएंगे अगे नींदियो नया हे गे अगे जहिया से गेनी ससुरवा पागल बनाएंगे अगे नींदियो नया अगे नींदियो नया लगा हो खाई लियो जहरवा गे अगे नींदियो नया लगा हो खाई लियो जहरवा गे अगे नींदियो नया नींदियो नया नींदियो नया Umbe Films Recording Studio गया। नींदियो नया नींदियो नया अगे कहानी बतिया छौड़ी सुबह और समागे आधा बोलबो न कराही आधा बोलबो न कराही अगे कहानी बतिया छौड़ी सुबह और समागे आधा बोलबो न कराही आधा बोलबो न कराही लगा हो खाई लियो जहरवा गे अगे बोलबो न कराही लगा हो खाई लियो जहरवा गे अगे बोलबो न कराही नींदियो नया नींदियो नया Umbe Films Recording Studio गया। नींदियो नया नींदियो नया अगे गेलो पागलाई छौड़ी सूरज जितेंद्र गे अच्छा कनबो न कराही अच्छा कनबो न कराही अगे गेलो पागलाई छौड़ी सूरज जितेंद्र गे अच्छा कनबो न कराही अच्छा कनबो न कराही लगा हो खाई लियो जहरवा गे अगे कनबो न कराही लगा हो खाई लियो जहरवा गे अगे कनबो न कराही Mixed by Gulshan Gunj।